सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। तिसरका चरण के चुनाव कल होए, तैयारी कर लेवल गेल हे पूरा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कल अयोध्या में रामलला के कैलन साष्टांग दंडवत। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार समेत 11 गो नवनिर्वाचित विधान पारिषद कल लेतन शपथ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह कहलन पीओके के लोग खुद भारत में शामिल होतन। ई पर लोचियायल फारूक अब्दुल्ला देलन विवादित बयान। कहलन पाकिस्तान हाथ पर हाथ धरले न बैठत, ओकरा भीर परमाणु बम हे जेकर उपयोग हमनी पर कर सका हे। झारखंड के मंत्री आलमगीर के पीए के नौकर के घरे से करोड़ों के नोट बरामद होल है। ईडी झारखंड में 10 जगह कैलक है छापेमारी। प्रज्वल रेवन्ना के खिलाफ ब्लू कॉर्नर नोटिस जारी कर देवल गेल है। बाहुबली विधायक अनंत सिंह के पैरोल पर 15 दिन लेल छोड़ल गेल है। गाजियाबाद में लगल भीषण आग। पटना में नीट के प्रश्न पत्र लीक करे के सूचना के लेके छापेमारी कैल गेल, जेकरा में 8 आदमी के हिरासत में लेल गेल है। 23 देश के प्रतिनिधि लोकसभा आम चुनाव 2024 देखे लेल दिल्ली पहुंचलन। ब्राजील और अमेरिका में बाढ़ से भारी तबाही मचल है। रूस यूक्रेन के बीच लड़ाई तेज हो गलक है। न रहलन गया जी के रवि आचार्य, उनका सत सत नमन। श्री श्री रविशंकर बोध गया में शंकराचार्य मठ और महाबोधि मंदिर के कैलन दर्शन। अतरी के जुहल बिघा में एगो गाय बूढ़ी जमीला खातून के पटक पटक के जान मार दिलक। केंद्रीय कारा गया में 24 गो समरसेबुल लगल है, बाकी एकरा में 12 गो समरसेबुल फेल है। स्कॉर्पियो से इमामगंज में 10 बोरा डोडा के भूसा पुलिस कैलक है बरामद। और अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल में चेन्नई पंजाब के तक कोलकाता लखनऊ के कल हरा दिलक। पहलवान बजरंग पूनिया डोप सैंपल देवे से मना कैलन, जेकरा चलते उनकरा निलंबित कर देवल गेल। बांग्लादेश जिम्बाब्वे के 6 विकेट से हरा के सीरीज में 0-2 के बढ़त ले लेलक है। रियल मैड्रिड 36वां बेर जीतल स्पेनिश लीग खिताब। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में आज से 4-5 दिन बरस सका है पानी, ठनक सका है ठनका और आ सका है आंधी बिंडोवा। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।